सावरी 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 ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वधा नमस्तुते। जय गणेश मंगल करण विघ्न हरण गणराज एक दंत करिवर बदन सिद्ध करो मम सिद्ध करो मम काज आज है गौरी के लाला माता जिनकर पार्वती मैया पिता डमरुआ करेर मीरा परिमा देव था जपंत में परे रमाला मराल पृष्ठा सन संविष्टा सर्वसतिंता सिरिसानम प्रेम से बोली ब्रह्माइन वाली मैया की आज देखो पिता का अंतिम श्राद्ध क्रिया में हमने कैल बन जा लोग कहेला कि पुत्र के प्रति बार बार ओकरा के खोदियावत मत रहो एक खाली सेट के छोड़ दो मुंड बनबा के न तले तू सिटिया लगातार देखला चावला बन हो गइल बा कबो तबला बंद कबो नाल बंद कबो हमरे के बंद कर दो लोग कहेला कि पुत्र के प्रति जितना महतारी के ममता होला उतने को बाप के ना होके बाकी ऐसा बात नहीं है महतारी घर के अस्तित्व होली तो पिता घर के गौरव होले महतारी तो बल के आंसू बहावे के क्षमता रखेली तो पिता के गज भर के करेजा होला बड़े से बड़े संकट के बर्दाश्त करे खातिर छोट गलती पर माई याद पड़ेले जबकि बड़ गलती पर बाप याद पड़ेला कैसे रास्ता धक्का जात हो अंगूरी में ठेस लगी न तो बड़ा मुंह में से निकलेला अरे माई रे माई का भरे बेटा आउ है रास्ता धक्का जा कनी कोनो ट्रक वाला भाई चार अंगूरी फलावा से सटा के ट्रक निकले है न जब हवा देह में लागी मैं नहीं बुझाई कि अब तनी मुन में चल गए रहते हो बड़ा मुंह में से निकलेला अरे बाप हो बाप क्या हुआ राकेश पुत्र रह जान जाए वाला बा चलिए जाई तक गांव सुन हो जाए सब अब माया के ममता पुत्र के प्रति ज्यादा रहे तो दशरथ जी राम जी के विरह में अपन प्राण पथेरू ना उड़ल रहे दशरथ जी के प्राण पथेरू ना उड़ रहे तो कहीं ना कहीं धरती माता होली तो आसमान पिता होले एगो पुत्र खातिर जितना महतारी जरूरी बिया उतने एगो बाप जरूरी बा आज माई के दरबार में बनी जा तो एगो माई के गीत से शुरुआत रही मैंने रही एगो भक्त नीम के पेड़ से जाके झगड़ा कैलस के नीम के पेड़ ये दुनिया में बहुत पेड़ बा आम के महुआ के जामुन के कटहर के मीठ पेड़ पर माई तू ना रहलू आए नीम तारा में कौन ऐसा गुण है तार छाल से लेके फल तकले पतई तकले तीते हो तब माई तोहरे पर बसेरा करे कैसे कहले मोरी मैया के मतिया लिहल मारी रे निमिया कवन जादू जाने रे निमिया
जादू जान ले रानी मियाँ कवन तो न जान ले तो के तोहके काटम फेंको जड़ से उखाड़ी रे निमिया कवन जादू जान ठोका में दिमाग कहियो खराब हो तारा के जरिए से तोड़ दे मोरी मैया के मतिया लिहल मारी रे निमिया मोरी मैया के मतिया लिहल मारी रे निमिया कवन जा रे निमिया को जादू जान ले ए भाई रे निमिया को तो न जान ले रे तोहके काटम जड़ से खारी रे निमिया जादू जब से उठारी रे पिया कमल छाटूचा बाकी है माई चैता कुआरा लागे जब पहाड़ा तहरे से प्रीत माई छेली तहरा चैता लाग जब पहाड़ तहरे से प्रीत माई लवेली गहरा ए नीम के पे सातो बहिना झुलुहा झूले पर पारी हो दुनिया कमन साधु सातो बहिना झुलुहा झूले पर पारी हो दुनिया कमन साधु
हम देहाती हमार चेला शहरी ये न मतलब है। अब देखी प्रमोद पुरस्कार दिल बनन हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। अब फिर हमार साधु बाबा आशीर्वाद अपन दिल बनी जय हो गोल लगनी है आशीर्वाद के कामना बरवा सबका आशीर्वाद देवन फरे फुलाए के बा। अरे महाराज शिष्य हमार बाणन विनीत यादव जी कारो के धरती से उपस्थित बाड़न सादर स्वागत अभिनंदन बा। ए नीम के पेड़ हम तो इतना जान गए कि जब माई इतना स्नेह तोरा से रखेली तब तनी हमारे को संदेश माई तक पहुंचा दी है। कैसे कि कोनो बड़हन आदमी से भेंट करे के होला न हाँ जी तो पहले द्वारपाल से भेंट करे के पड़ेला। कोनो विधायक से भेंट करे के होई तो ड्राइवर से परिचय तनी बनावे के पड़ी। तो ये नीम के पेड़ तनी जाके माई से संदेश सुना दी। आहा पाटे माते सुदर और जी पहुंचा माई के चरण में तनी जगह दिया पांडे मत सुदन जी के और जी पहुंचा माई के चरण जगह दिया कद देहाती कद देहाती पतु कृपाई भारी रे मिलिया मोरी मैया के मतिया लिहल मारी रे मिलिया कौन जादू जान